काने अला जी मेहरबानी आ घणो लड़ियो आ शेख शाह बखूं इंशाल्लाह ताला चो 12 जो डेट पूरो करे सिपाहन जो पो इंशाल्लाह ताला उम्मीदा पूरी चीजू शेखुड़ी जा पुट ये इनाम न वड़बा आहिनि ये खाली इंशाल्लाह इतना ताला न दे इतला वडे ये गिदड़ माखे मारे छा कंदा असा बेनी जी रत पी को मरदा इंशाल्लाह ताला आखिरी डेट जीअं जो जो मुल्क जो फानी हुंदो मां घणो शेखुड़ा तोखो लड़ियो आ पर हाणे न बची सघंदे मुंहिंजा कौन है या असा छा क्या कजे कर तू गिदड़ अची कन खाई छॾिया थी त जीअं त जीअं अस्सलाम वालेकुम नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ नाउ ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया कश्मीर मां जिते धाड़ियल जीअंद जागीरणीअ जे मारिजी वञण वारनि ख़बरुनि बाद धाड़ियल जीअंद जागीराणी वीडियो बयान जारी करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया कश्मीर मां नाज़रीन त जिते जीअंद जागीराणी जे मारिजी वञण वारनि ख़बरूं धाड़ियल जीअंद जागीराणीअ जे मारिजी वञण वारियूं ख़बरूं कूड़ियूं निकितियूं आहिनि। धाड़ियल जीअंद जागीराणी वीडियो पैगाम जारी करे छॾियो आहे। खेसि चवणु आहे त SSP अमजद शेख तुंहिंजे सिपाहियुनि में एतिरी ताक़त न आहे जो हू मूंखे मारे सघनि। ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया कश्मीर मां जिते धाड़ियल जीअंद जागीराणी जे मारिजी वञण वारियूं ख़बरूं कूड़ियूं निकितियूं आहिनि। धाड़ियल वीडियो बयान जारी करे छॾियो आहे। खेसि चवणु आहे त SSP अमजद शेख तुंहिंजे सिपाहियुनि में एतिरी ताक़त न आहे जो हू मूंखे मारे सघनि। इकरार गुलफराज़ कश्मीर मां लाइन ते मौजूदु आहे। इकरार ही छा माजरा आहे तव्हां वधीक अपडेट्स ॾिजो। इकरार आवाज़ अचे थी? हेलो हेलो जी आवाज अचे पई। हेलो जी इकरार ॿुधाइजो ही छा माजरा आहे आगाह कजो। जी आसिफ तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जीअं कश्मीर ज़िले में पुलिस जे तरफ़ां हिकु दावा कई वई हुई त बदनामे ज़माना धाड़ियल जीअं जागराणी मारिजी चुको आहे मगर उहा ख़बर कूड़ी निकिती आहे। जीअं जागराणी जो वीडियो बयान साम्हूं अची चुको आहे जंहिंमें जीअं जागराणी सरेआम पुलिस खे चैलेंज ॾेई रहियो आहे त मां खे कुझु बि न थियो न ई मां ज़ख़्मी थियो आहियां न ई कोई पुलिस मुक़ाबिलो थियो आहे। उन्हनि खुलो सिंध हुकूमत खे चैलेंज कयो आहे त 12 सिपाही खां वधीक मां तव्हांजा शहीद कंदुसि। तंहिं बावजूदि अञा ताईं कोई हुकूमत अहिड़ा उपाय वग़ैरह न आहिनि वरिता। उन्हनि दहशत ते अलामा भरियल जेके अव्हांखे इहो ई वादे कंदा हलां त कुझु महीना पहिरियों चाचड़ बिरादरी जा 13 माण्हू उन्हनि बेदर्दी सां क़तल करे छॾिया हुया मगर हुकूमत अहिड़ो को बि उपाय न आहे वरितो ऐं SSP कश्मीर जेकी कूड़ी दावा कई हुई त मुक़ाबला जारी आहिनि असांजी फेरिंग हलंदड़ आहे मगर उहा सॼी कूड़ी निकिती आहे। जीअं जागराणी खे कुझु बि न थियो हुन पंहिंजा वीडियो बयान सरेआम सोशल मीडिया ते वायरल करे छॾिया आहिनि। ठीकु आहे इकरार गुलफराज़ लाइन ते मौजूदु हो तमामु तर सूरत हाल खां आगाह करे रहियो हो। पंहिंजे नाज़रीन खे ब्रेकिंग न्यूज़ खां आगाह कयूं था पिया त धाड़ियल जीअंद जागीराणी जे मारिजी वञण वारियूं ख़बरूं कूड़ियूं निकितियूं आहिनि। धाड़ियल जीअंद जागीराणी वीडियो बयान जारी करे छॾियो आहे जंहिंमें धाड़ियल जो SSP अमजद शेख खे चवणु आहे त तुंहिंजे एहलकारनि में एतिरी ताक़त न आहे जो तुंहिंजा एहलकार मूंखे मारे सघनि। जुड़िया रहो न्यूज़ नाउ सां गॾु।